जय मसीह। प्रभु यीशु के नाम में तोहनी सबके स्वागतम जनाही हमर ये चैनल आसाम आदिवासी ख्रिस्टान चैनल में। आरो आज हमनी बात करबो परमेश्वर हमनी से की चाहेला और परमेश्वर हमनी के की करे के लिए बोलेला, ओकरे विषय में हमनी आज जानबो। তো বাক্য একটা দেখব, বাক্যটাকে পড় লিব, তাৰপিছত ও বাক্যটা লিখে মনন করব। बाक्यटा में लिखा है मोती के सुसमाचार अध्ययन 9:13, मैं बलिदान से प्रसन्न नहीं होता हूँ वरन दया से प्रसन्न होता हूँ। प्रभु यीशु बोले है जे हमी बलिदान से प्रसन्न নাই হইলা, আমি দয়া से প্রসন্ন হইলা। তুই যদি দয়া করবি তো हम প্রসন্ন হব। এখন প্রভু যিশু যে বলে আমি বলিদান से প্রসন্ন নাই হইলা বরং দয়া से প্রসন্ন হইলা, তো দয়া हमनी परमेश्वर के জানু করে পারবো? परमेश्वर के কিরকো দয়া করবো हमनी? परमेश्वर के तो दया करे নাই পারবো। परमेश्वर के दया करे নাই বলে है, हमनी के आदमी के दया करे বলে है। যে যদি हमनी একটা आदमी के दया करबो, मरम करबो, सहायता करबो, ओकर दुख विपद में हमनी যদি ओके सहभागी बनबो ओकर, तो हमनी परमेश्वर के दया करी। तो ओहे खातिरे प्रभु यीशु बोलेला जे हमी বলিদান से প্রসন্ন নাই হইলা বরং দয়া से প্রসন্ন হইলা। তো এই বাক্যটা কাকে বলল হে हमनी জানিলা, এই বাক্যটা যিহুদি গিলাকে বলল। उ सब बलिदान के जोनटा परमेश्वर व्यवस्था में दे रहे, वो व्यवस्था के उ सब व्यवस्था के अनुसार बलिदान करत रहे। तो ओहे कारणे प्रभु यीशु बोलले যে আমি বলিদান से প্রসন্ন নাই হইলা। তো हमनी এই বাক্যটাকে আরো জায়গায় দেখে যাব, তো हमनी পাবো ভজন সংহিতা 50 অধ্যায়, 50 অধ্যায় বচন 7, 8, 9, 10, 11, 12, 13 से। वहाँ भी लिखा है जे सब पृथ्वी के जितना भी जीव जंतु सब हमर लगे, যদি हमके খাবার মন লাগতলো তো আমি নিজেই মার के খাইতে পারিলা। যে हमके যদি লহু মানে খুন খাইকলে মন করতলো তো सब कुछ तो हमरे बनाल लगे, हमरे सृष्टि करा चीज लगे, हमके खाइक पारिला। किंतु हमें बलिदान से प्रसन्न नहीं होइला बोल के बोले है जे हम बलिदान से प्रसन्न नहीं होइला। तो व्यवस्था में जे परमेश्वर यहूदी गिला के जोनटा आज्ञा दे रहे, होम बलि, पाप बलि और सुबह शाम में बलि, সেরকম বহুত রকম বলি রহে, বলিগিলা কাহে দিলে? তো যদি ও খুনে নাই খাইলা তো বলিদান কাহে দিলে, মানে বলি করেকলে কাহে বাতালে? বলি করেকলে এহে লিয়ে বাতালে যে সব বলিটাকে মহত্ব জানতে। আর একদিন পরমেশ্বর যে বলি হলে কি होला না বলে हमদের पाप के बोझाटा हमनी छगली होक चाहे जी में भी देत रहे, भेड़ा होक चाहे जी में देत रहे जुहुदी गिला, तो ओ बलिটা से जे जुहुदी गिला जानते जे हमদের लहू के द्वारा पाप के क्षमा मिलेला। और बाद में प्रभु यीशु खुद परमेश्वर मानव देहा लेके आए के मानव जाति के कारणे ও খুদ বলি হতে, তো এই বলিটাকে একটা উদাহরণ স্বরূপে ওসবকে ও সময় তক করেকলে দিলে, যখন তক পরমেশ্বর যখন ওসবকে দিলেই, তো ও সময় তক যখন তক প্রভু যিশু নাই আতে তখন তকলে ওসব বলি বিধান করত রহে। কিন্তু ও আইকে ডাইরেক্ট বললে যে হাম বলিদান সে প্রসন্ন নাই হইলা, যে কোনো একটা ছাগলি কাটকে, কোনো একটা গরু কাটকে, কোনো একটা খুন দেকে পরমেশ্বরকে সন্তুষ্ট কৰিব নোৱাৰো। পরমেশ্বর ধন্যবাদ আর ও দয়া সে প্রসন্ন होला। যদি দুঃখে তব भी ধন্যবাদ, সুখে তব भी ধন্যবাদ, हर একটা মুসিবত তব भी ধন্যবাদ, কারণ ধন্যবাদ के बलिदान परमेश्वर चाहेला। भजन संहिता 50 अध्याय 14 में लिखा है যে हमें धन्यवाद के बलिदान चाहिला। तो परमेश्वर बलिदान से प्रसन्न नहीं होला। এখন हिंदू जाति में और मुस्लिम में भी बलिदान करके परमेश्वर के खुश करे खुजेला। बहुत रकम पूजा पाठ में बलिदान करेला और परमेश्वर के खोज करेला, किंतु एक्चुअली परमेश्वर तो नहीं लगे। যদি परमेश्वर থাকতলো তো যেরকম জহবা परमेश्वर बताले तो ওরকম बतातलो। और मुस्लिम में भी ओहरकनी कुर्बान के समय दिया जाएला, किंतु যদি परमेश्वर থাকলো তো ওটা बतातलो को, किंतु नहीं बताला। और काরণে परमेश्वर दया से प्रसन्न होला। हमनी एक दूसरे में मरम से থাকবো, एक दूसरे के दुख तकलीफ में सहायता करबो। और कष्ट मुसीबत निजर जीवन में रकम যদি हमनी भाई के ओके दया करबो तो परमेश्वर ওটাহে চাহেলা। তো এই বাক্যটাকে দ্বারা हम মেসেজ এটাই দেখ চাহি যে आदमी के दया कर, पड़ोसी के दया कर और सबसे मिला प्रीति से रहो और धन्यवाद के बलिदान चढ़ाते रहो, कारण এটা परमेश्वर के प्रसन्न लगा चीज लगे। परमेश्वर बोल रहे हैं जे तुई हमर आज्ञा के अनुसार चल, तो परमेश्वर के आज्ञा में এটা भी आज्ञा लगे जे तुई धन्यवाद के बलिदान दे और दया कर भी बलिदान चढ़ा, माने दया की सबके दया कर, दया करे के लिए बोले, प्रेम मरम स्नेह करे के लिए बोले। तो हमদের मसीह विश्वासी जितना भी है एहरकन करके परमेश्वर के वचन में आगे बढ़ते चल। তো ভিডিওটা আমি হিয়াই সমাপ্ত করব। আর আশা করি তখন আজ এই ভিডিওটা দ্বারা বুঝে পালি যে हर একটা बात में प्रभु यीशु के धन्यवाद करे लगे, कारण যদি মরবি তো কি হতে, মরকে তো परमेश्वर সামনে যাইতে লাগতে। আর দুঃখ মে থাকলে কাকে পুকারবো? परमेश्वर के পুকারবো। একটা দাওয়া যদি খাবো, ও দাওয়াটা যদি গাত মে নাই লাগতে, তখনটা কি বলবো? হে परमेश्वर দয়া কর। তো परमेश्वर सब कुछ करने वाला लगे। ও কারণে ওর উপরে आशा लगाए রাখ। জনটা দুঃখ তকলিফ হেও যদি परमेश्वर से प्रार्थना কর আর জনটা খাবার চেষ্টা খা আর দোয়া করতে থাক, নিশ্চয় সময় অনুসারে সব কুছ হবে করতে। তো ধন্যবাদ, জয় মসীহ।